जोहार, नमस्कार। नागपुरी गोइठ चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो आपने भेंट करीला और भेंट कराई इस पुरुषोत्तम कुमार NPK। आपने मन नाम तो सीन हो। जोहार दादा आपने के। जोहार जोहार। बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। धन्यवाद, हाँ। अच्छा, सबसे पहले फिल्म कर तो बहुत सारा आपने काम कर लें और बहुत सारा थिएटर वगैरह भी कर लें। अपने कर थोड़ा सा परिचय, आपने बहुत सुदूर क्षेत्र सिमडेगा से आवे न, कैसे रांची तक पहुंचली? गांव से निकल के सिमडेगा, रांची और फिर साइंस बैकग्राउंड रहलक आपने कर पढ़े में, ऐसा नहीं लगला कि नागपुरी पढ़ है, चाहे नागपुरी बैठे जाब तो हमारे जिंदगी बर्बाद हो जाए? कि अगर साइंस पढ़त है तो तेज स्टूडेंट है, हाँ हाँ आर्ट्स पढ़त है तो बोका है। बोका है, हाँ। प्रेजेंट कराल जा सकेला। तो फिर हमके लागल कि हम सिनेमा बटे हैं, तनिक रुझान राखीला, वो भी नागपुरी सिनेमा के, नागपुरी भाषा का जो मिठास है, ओकर में अपन कहानी के कहते हुए आगे निकले कर लगे हम सोचले। और हमके लागेला कि हमारा हमके अपन भाषा के प्रति बहुत प्रेम है, बहुत मना। हमके यूजुअली पूछेंगे कि सिनेमा ही बनाना है ना, नागपुरी में ही क्यों? कि पुरुषोत्तम कर कई गो अइसन शॉर्ट फिल्म है जे इंटरनेशनल लेवल पे पहुंच चुकी है, पुरस्कार भी जीत चुकी है। संगे संगे दहलीज जे नागपुरी फीचर फिल्म बनलक से के काफ़ी दर्शक मन पसंद भी कर लें, आपने मन भी देख हो। एक नया प्रोजेक्ट पे भी काम करत है, नया फिल्म है कि नहीं जुड़त है आपने के, कैसे? हाँ, एकदम जुड़त है। जैसे हमारे दहलीज फिल्म का जो लीड एक्टर है, एखन वो नेटफ्लिक्स में उनकर आए रहे और मुंबई में एखन लगातार एखन काम करत है, तो ऑब्वियसली कहीं ना कहीं सब तो रोजगार तो है एकदम। हाँ, अच्छा, बांधा खेत कितना, कौन कौन देश में देखल हाँ, गए? बांधा खेत कर सिलेक्शन जो है साउथ कोरिया में हुई रहे। हमके वहाँ 14 दिन का लगन हमके ये भी मिल रहे, लेकिन हमार एग्जाम रहे अनफॉर्चुनेटली सब अगस्त के समय में और हम जाके नहीं पारली। हम न्यूजीलैंड में होलक, कनाडा में हुई रहे, ऑस्ट्रेलिया में हुई रहे, यूएसए में हुई है, अमेरिका में हुई रहे और भारत कर तीन चार ठो विशेष बहुत प्रमुख फिल्म फेस्टिवल है, जेकर में कि सबसे पहले नंबर में बैंगलोर इंटरनेशनल शॉर्ट फिल्म फेस्टिवल है। अच्छा अच्छा वहाँ भी सिलेक्ट हुई रहे। सिनेमा जैसन कि स्किल कर काम है कि हमरे बता, जैसे हम बोले थे कि सिनेमा स्किल मांगेला, सिनेमा टैलेंट सिर्फ तक तनिन गांव घर में सब जाने सब ना है जाने ना। ना। तो हम कैसे भर मरा हमारा आयो के हमारा बाके बोलत रहे, तोर बेटा तो नुक्कड़ नाटक ही करेला एकदम साइंस पढ़ के। नया फिल्म जो बनाते सेरेंग, ओकर में हम स्पेशली बहुत ज़्यादा ओके इम्प्लीमेंट करे रहे कि सिनेमा, हाँ। बहुत टेक्निकल काम के संगे संगे कच्चा भी बहुत लागेला। ये आवेला कैसे और कैसे बना थे, नागपुरी में कैसे ये आ गया? एकर से जैसे कि हमरे स्कूल घर में दिखाते रही छो फिल्म स्कूल में के घर के बहुत सारा ऐसा फेस्टिवल है, हम लोग के बताती, जहाँ के 20 से 25, 22 से नीचे कर उम्र का छवा मन के इंटरनेशनल फेस्टिवल अपन फ्री में टिकट दे के बोलाए ना, रिप्रेजेंट कराए ना। तो हम सोचेला कि काश कोई नागपुरी छवा आवे वाला समय में होवी जो कि 15, 17, 20 साल तक उम्र कोई ऐसा फिल्म बनाए, शॉर्ट फिल्म बनाए, इंटरनेशनली हिट होवी, ओकर जाए कर मौका मिली तो हमर हमर अपने आप भाषा बढ़ी। वो जहाँ जहाँ जाई, वो आवे वाला जन बाबू का करत है रांची में? तो हिंदी पढ़ी लिखत रहे, चूंकि नागपुरी बताए ले डर लागत रहे, चूंकि एक माहौल मानसिकता मानसिकता अलग है, उसी तरह। लंदन में इनकर फिल्म मेकिंग कर एडमिशन होए वाला है, फिल्म से जुड़ल पढ़ाई इनके पढ़े के है और हूँ कैसे? हमके लगेला कि नागपुरी कर ही देन है के कि हमर एक नया पहचान बनक पड़लक। हमके लगेला कि नागपुरी है के जे कि हमके एक नया रास्ता पे लेके जाते। पर जब हम नागपुरी बटे जब आली तो ये नागपुरी करे देने के कि हमर सिलेक्शन एक लंदन फिल्म स्कूल में हो जाए। इंग्लैंड का नंबर नंबर 1 एंड 2 में हमेशा वो फिल्म स्कूल चले। का आवे। भी जे कलाकार है, अगर थिएटर करी और अगर फिल्म करी तो ओकर ले काऊ के बेनिफिट होगी? हम सोचिला कि जे आदमी अगर कुछ अगर छोटा भी सपना देखत है तो हो सकेला कहीं ना कहीं से यूनिवर्स के पूरा करे के लागिन लग हाँ जाला जे बोले बिल्कुल ना। बिल्कुल। चलू, नागपुरी भाषा कर विकास ले अपन जिंदगी बहुत आदमी मन खपाए दिले, तो बहुत ऐसा है जे नागपुरी कर विकास ले रात दिन काम करत हैं और हमरे लगातार नागपुरी कर जे हस्ती मन है, जे कवि हैं, कलाकार है, साहित्यकार है, फिल्मकार है, उनसे भेंट करे कर बात अपने मन से कही रही और लगातार हमरे भेंट करते ही आज ऐसन कलाकार से आज हमरे भेंट करब जे बहुत उम्र दराज नक है, बहुत कम उम्र है उनकर, लेकिन काम उनकर उम्र से कहीं बगरा है और ऐसन काम जे देश दुनिया में इनके पहचान दिवालक, नागपुरी भाषा कर पहचान बढ़लक और अपने मन के जाने न। बहुत सुंदर व्यक्तित्व कर आदमी और अपने मन इनकर बहुत सारा फिल्म दहलीज, बांधा खेत और भी बहुत सारा फिल्म इनकर शॉर्ट फिल्म और बड़ा फिल्म भी देखी। तो चलो, अपने मन से हमरे भेंट करी ला। और भेंट कराई लाइज पुरुषोत्तम कुमार NPK। अपने मन नाम तो सीन हो। जोहार दादा अपने के। जोहार जोहार। बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। धन्यवाद। हाँ। अच्छा, सबसे पहले फिल्म कर तो बहुत सारा आपने काम कर लें और बहुत सारा थिएटर वगैरह भी कर लें। अपने कर थोड़ा सा परिचय, आपने बहुत सुदूर क्षेत्र सिमडेगा से आवे न, कैसे रांची तक पहुँचली? हमर गांव जो है कि वो सिमडेगा जिला में से लगभग 50 किलोमीटर दूर जलडेगा प्रखंड कर कोलमडेगा गांव है के। अच्छा। कम्प्लीटली मुंडा ट्राइबल और कम सदान मनकर मिश्रित गांव है के। और हमार बचपन का पढ़ाई उढ़ाई भी हुमाई से होलक। फिर हमरे सिमडेगा तनी अपन हाई स्कूल कर पढ़ाई करे के लागिन सेंट मेरीज में आली और फिर ओकर बाद मैट्रिक कर बाद रांची आली इंटर करे के लागिन। अच्छा अच्छा। और इंटर सब करे साइंस में कर ली इंटर, तो रहे अच्छा इंटरेस्ट। तनी कौन स्कूल में रही तो तनी बहुत कुछ लिखत पढ़त रही तनी बहुत, तो हमके ओहे करते करते हमके तनी कुन नाटक बटे तनी कुन मन लागलक। तो नाटक में भी शुरुआती नाटक हमरे नागपुरी में कर ली है। अच्छा। नागपुरी में नाटक करे के लागिन हमर ये रहे रुझान रहे। और नाटक करते करते हमके धीरे धीरे लागल कि अपन जे कहानियाँ है से कि हमरे बाउंड्री कैसे तोड़ सकीला, क्योंकि नाटक करे के लगने को मंच हाँ, चाहिए, मंच चाहिए, हाँ। लेकिन सिनेमा हमके लागल कि उस समय में कि ऐसा मंच है जगह कि टाइमलेस है कि होगो, मतलब कोनो भी टाइम पीरियड में देखल जा सकेला, कोनो भी टाइम पीरियड क्रिएट करल जा सकेला। हाँ, हाँ। तो फिर नागपुरी कर लगी तनी मातृभाषा रहे, अपन माया माटी का भाषा है के, तो नागपुरी कर लगी भाई छोटे छोटे शॉर्ट फिल्म बनाए के शुरू कर ली शुरू में और फिर ही नहीं आली। अच्छा, बहुत अच्छा। अच्छा, जब हुआ से आली रांची आए गली सिमडेगा आली, जब गांव से निकल के सिमडेगा रांची और फिर साइंस बैकग्राउंड रहलक आपने कर पढ़े में, ऐसा नहीं लागला कि नागपुरी पढ़ है अब चाहे नागपुरी बटे जाब तो हमारे जिंदगी बर्बाद हो जाए? हमके ऐसा लागेला कि कहीं ना कहीं जब हम छुआ रही से हमके लागेला कि हम गलत कर ली कि हमने साइंस पढ़ ली, मतलब अब हमको महसूस होएला बहुत बार। दरअसल हमरे जिस कम्युनिटी या जिस सोसाइटी से आविला, जिस बैकग्राउंड एरिया से आविला, वहाँ का होएला कि अगर केहू मैट्रिक लिख लें तो अगर केहू अगर साइंस पढ़त है तो तेज स्टूडेंट है, हाँ, हाँ। आर्ट्स पढ़त है तो बोका है, बोका है, हाँ। तो हाँ समाज में चीज रहे कि तो साइंस पढ़ल तो के बोका कहबे, ए तेज कहबे, हाँ। आर्ट्स बोका मन पढ़े ना, हाँ। जकर इंग्लिश बेस ना के सेवन नहीं पढ़े ना साइंस कैसन कहत रहे। हाँ। तो वो चीज़ मतलब ऑब्वियसली ऐसा नखे कि मोके मैं साइंस पढ़े में गलत कर लूँ, बहुत कुछ माइंड ओपन कर लग। और मैं साइंस में मोर काफ़ी अच्छा भी रहे और रांची कॉलेज से काफ़ी अच्छा मोर डिग्री भी काफ़ी अच्छा रहलक वहाँ से। पर हमके बहुत प्राउड होएला कि नागपुरी भाषा जो अपन मातृभाषा है, और क्योंकि जब हम आगे जब दिमाग खुललक तब लागेला कि अपन भाषा में जो चीज़ है, जो रस है, वो शायद बाहरी भाषा में नखे। हाँ, ये तो है, चूँकि अपन जे चीज है ना, जैसे हमरे खाए पिए के देखो मड़ुआ रोटी हो गया, छिलका रोटी हो गया, पीठा ढक्कन ढाबा, ओकर आनंद ही कुछ अलग है। आगे बातचीत करत ही तो एक चीज और हमके लागेले कि जब नया पीढ़ी कर छुआ मन एखन, जैसे आपने कहलें कि साइंस और आर्ट्स कर जे दिखावटी दुनिया में चल कि शुरू पास करें तो साइंस बटे चल गए, कोई आर्ट्स बटे जाए नहीं चाहते हैं, तो करियर तो सब बटे है। नागपुरी में जैसे आपने एखन बहुत कम उम्र में ही बहुत सारा अचीवमेंट हासिल कर लेली, इकर बारे में आपने के कहाँ सीसन लागल कि हम ई बटे काम करब तो हमके फायदा होई? चूँकि शुरू से हमके यही रहे, जब हमरे जब गांव में जब नागपुरी गोठियात रही तो बाकी जो हमर कजन ब्रदर या बाकी मन रहे जो मन रिलेटिव्स मन सब हिंदी गोठियात रहे कि नागपुरी, जबकि सदान छुआ है कि ते वो कहत रहे कि नागपुरी गोठियात तो गाँव are कहवे कि। अच्छा अच्छा। लेकिन जब हम जब पढ़ ली, जब हम अपन बैचलर्स डिग्री जब कंप्लीट कर ली और फिर हम जब सीयूजे से जब हम सीयूजे में जब हम पढ़ाई करते रहे अपन दूसरा बैचलर्स कर लगिन, तब उस समय हमके अपन भाषा से बहुत ज़्यादा लगाव रहे। अच्छा। और लगाव हो लगा। और चूँकि हम जब साहित्य तब धीरे धीरे पढ़ते गेली, जब हमारे जितना भी पुरखा मनकर जो भी लेखनी है सब जब पढ़े के लागली तो हमके लगे कि जे हमारे अंदर में जे इमोशन है, जे कहनी कहे कर जे जे प्रथा कला, जे शुरू से जे हम दादी नानी मन से जे सुनते आली माय बाप मन से, तो हमके कहीं ना कहीं लागत रहे कि हमरे एक इमोशनल स्टोरी कही सकीला। पर हमारे से ना वह ऑप्शन रहे कि आइदर या तो हमरे कहानी लिख सकत रही आइदर लेखक के रूप में, फिर या तो हमरे नाटक कर सकत रही, और एक दूसरा ऑप्शन रह जाएगा हमरे सिनेमा बना सकत रही। तो चूँकि हम देख रहे कि सिनेमा के फील्ड में हमारे अपन आदि मन का सहभागिता बहुत ही कम है, और जे भी आहे वो तनिकुन रूट लेवल पे तनिकुन कम रहे जे उस अंडरस्टैंडिंग कर साथ में सिनेमा का रिप्रेजेंट कराल जा सके। तो फिर हमके लागल कि हम सिनेमा बटे हैं तनिकुन रुझान राखीला, वो भी नागपुरी सिनेमा के नागपुरी भाषा का जो मिठास है ओकर में अपन कहानी के कहते हुए आगे निकले कर लगे हम सोच ले। और हमके लागेला कि हमारे लगे बहुत गोल्डन रास्ता ओपन करलक कि हम जब दहलीज कर रहे तो 25 साल के उम्र में हमारे फीचर फिल्म डायरेक्ट कर रहे, तो हमारे जो सपना रहे कि 25 की उम्र में मैं डायरेक्शन करूँगा, तो वाला बात रहे, तो हमके लागल कि होए पारलक। रदर दिन के अगर हिंदी बटे करती तो शायद हमके वो नहीं मिलता। नहीं मिलता। हाँ, हाँ। और एक चीज़ और कि हमके याद है कि 2011-12 या 13 के आसपास हमरे भेटा रही अपने से सेबरा थिएटर में, नागपुरी थिएटर में आपने भी हमरे जुड़ल रही और कहीं ना कहीं उस थिएटर कर माध्यम से फिल्म बटे आवे करे अवसर मिललक हुई। हाँ, एग्जैक्टली हुमायूं से है एक रुझान मिललक कि हमरे चूँकि हमके लागेला ना कि हमारा हमके अपन भाषा के प्रति बहुत प्रेम है। बहुत मना हमके यूजुअली पूछेंगे कि सिनेमा ही बनाना है ना, नागपुरी में ही क्यों, हिंदी में क्यों नहीं कर रहे हो, तुम्हारा अच्छा पकड़ है सब में। तो हमके लागेला कि हाँ हिंदी में ऑब्वियसली हमरे कर सकेला, लेकिन हमके लागेला कि इमोशन कर नहीं कोई बाउंड्री न है, ओकर कोई लैंग्वेज नहीं होवेला। सिनेमा कर बोले कर जे भाषा है वो भाषा खाली हो सकेला, लेकिन जे कांदत है वो नागपुरी में भी कांदी, वो हिंदी में भी, वो फ्रेंच में भी कांदी, वो इटालियन में भी कांदी, वो माओरी भाषा में भी कांदी, वो कोई भी दुनिया कर रही है। हाँ। तो हमके लागेला कि अपन भाषा में जो टेस्ट है, जो खुशबू है कोई भी चीज़ कर, लेकिन सबसे ज़रूरी चीज़ है खुशबू। अगर उस जगह अगर खुशबू न खे तो फिर हमरे कितनो भी एक्शन फिल्म बनाए लोग, हमरे कितनो भी बड़का आई गिर ले, या तो फिर हमके लागेला कि शायद हमरे बाहरे कितनो भी अच्छा काम करे, लेकिन अपन भाषा कर लेकिन अपन जो मिठास है वो मिठास के अगर हमरे टच देख नहीं पा रहा थी, इमोशन अगर देख नहीं पा रहा थी तो बेकार है, बेकार है। आपने उनके बताया चाहिए कि पुरुषोत्तम कर कई गो अइसन शॉर्ट फिल्म है जो इंटरनेशनल लेवल पे पहुंच चुकी है, पुरस्कार भी जीत चुकी है। संगे संगे दहली जे नागपुरी फीचर फिल्म बनलक से के काफ़ी दर्शक मन पसंद भी कर लें, आपने मन भी देख हो पाए। एक नया प्रोजेक्ट पे भी काम करत है, नया फिल्म भी आवत है। अच्छा, फिल्म से पहले जो फीचर फिल्म अलग आपने का, उकर से पहले आपने कर बहुत सारा शॉर्ट फिल्म बने हैं, तो शॉर्ट फिल्म कर का मानसिकता है और फीचर फिल्म कर का मानसिकता है जे आपने सोचे ना, दोनों में क्या डिफरेंस देखा है ना और कैसे इस समाज ले उपयोगी है? हाँ, ऑब्वियसली हमके ऐसा लागेला कि कोई भी क्षेत्र में आगे जाकर लगिन एक ट्रेनिंग कर आवश्यकता पड़ेला और वो ट्रेनिंग फॉर्मल भी हो सकेला, इनफॉर्मल भी हो सकेला। हमार लगिन रहे कि जब हम सिनेमा बटे जब हम सोचली तो हमके लागला कि सीधे सिनेमा में हमरे कूद नहीं सकेला, क्योंकि हमरे जिस बैकग्राउंड से आवत रही वहाँ हमके सिनेमा पढ़े कर लगिन, सिनेमा जाने का लगिन कहीं मौका भी नहीं मिललक और कभी मिल भी नहीं सकेला। हमरे जैसे परिवेश आवेला वहाँ की रोजी रोटी ही एकमात्र एक ऑप्शंस बनेला। हाँ। तो फिर हमके लागला कि हमरे अपन सिनेमा कर लगिन का कर सकेला, तो हमके शॉर्ट फिल्म बना ली। तो उस शॉर्ट फिल्म बनाते बनाते हमके नहीं बहुत गड़बड़ी कर पता चल लगा अपन हाँ। कि हमके ई गलती ना के करे, हम वो गलती ना के करे, इसन ना के, और वो चीज़ हमके बहुत ज़्यादा सपोर्ट करलक हमरे जब फीचर फिल्म जब आगे जब हम बना ली तो। और ये फीचर फिल्म करे हैं then है कि हमके अपन सिनेमा के समझे कर मौका मिललक शॉर्ट फिल्म कर जरिए। अच्छा, तो शॉर्ट फिल्म जो है कि हमारे स्किल बढ़ाला, क्योंकि सिनेमा नहीं एक तरह से कहल जाए इसको आर्ट सिर्फ ना लगे, एगो स्किल है कि रोरे के पता है चाहिए कि लेंस कैसन यूज करे चाहिए, एंगल का होए चाहिए, पॉजेस कितना लेके चाहिए एक्टर के, या तो फिर जब डिलीवरी होता है तो म्यूजिक कहाँ से स्टार्ट होए चाहिए। एगो इमोशंस कर एगो एगो स्किल होवेला, एगो अनुभव होवेला। हाँ। तो वो हमके बहुत हेल्प करलक जो हम शॉर्ट फिल्म बना ली से। अच्छा, आपने कहत रहे कि जैसे इमोशन जुड़ेल कोई भी फिल्म कर, कोई भी कहानी कर, भाषा कर, बहुत इम्पोर्टेंट हो, चूँकि जब तक इमोशन नहीं जुड़े तब तक शायद वो कहानी उतना यूजफुल नहीं हो सकेला। आपने जब बांधा खेत बना ले, बांधा खेत हमरे कर झारखंड में सब कोई जाने है कि बांधा खेत मतलब केको पैसा जरूरत है, पैसा कर पैसा देले और ओकर खेत के करत है। अब ओकर इमोशन के सिर्फ हमरे अगर ऊपर से देखब तो लागे कि नहीं बांधा हाँ ओके जरूरत रहे दे देलक, लेकिन अगर आंतरिक रूप से देखल जाए तो बांधा खेत कहे के मतलब एक तरह से पूरी तरह से अपने आप के समर्पित कर देवे एक दूसर के प्रति। इस सोच कहाँ सालक और इस फिल्म के कहाँ कहाँ अपने प्रदर्शित कर लें? बांधा खेत हमरे बनाए रही कोविड के दरमियान में। अच्छा। जब कोविड के दरमियान जब हमरे जब अपन अपन घर में बंद हो गेली तो हम भी रांची में रही और बीच में इधर तनिक लॉकडाउन में तनिक ढील होलक तो हमरे गांव जाए कर मौका मिललक। तो जाए से पहले हम सोचली कि हम घर जाब तो एखन 1-2 महीना एक महीना एखन बंद हो जाब तो का कर सकीला। तो हमके लागल कि हमरे कुछ कहानी कहे के चाहत रही, तो हमरे ना कैमरा भी नहीं रहे तो हमरे ग्रुप के एगो हिमांशु आए संग ओकर से मांगली कैमरा और कहानी जे रहे हम उसन कहानी लिखली कि जेकर में हमरे बहुत मिनिमम एक्टर के साथ अच्छा स्टोरी लिख सकीला। तो अनुराग लोगन जो है, जो हमारे लीड एक्टर है, हमारे और एक ही गाँव के रहे कि हमरे, तो हमके लगल कि अनुराग दा कर एक्टिंग अच्छा है तो हमरे उखे प्रोटैगनिस्ट लीड लेके कुछ करे चाहत रहे। तो हम स्टोरी लिखली, फिर हम अपन असिस्टेंट डायरेक्टर सुकंठ के भेजली, जे हमकर बहुत अच्छा फीडबैक दिलक। वो बोलला कि स्टोरी में वैसे कोई बहुत अच्छा नहीं है, लेकिन इमोशन अगर आएगा तभी ये फिल्म अच्छा लगेगा भैया, वो बोलने। फिर हम भेजली अपन गांव में, बाकी मन के बोलली कि हम आवत ही शूट करे कर लागिन। तो गांव कर हैं जे मतलब केहू के कैमरा उमरा नहीं देखे हैं, दादी नानी मन सब जे मन गा गीत उत भी गाए से मन कहियो नहीं सबके। सबके मतलब नेचुरली हम बोलले कि जैसन रौरे मन करेला, बोलेला, चलेला, वही लेके करे का है, ठीक है ना। बातचीत हम अपन हिसाब से हम शूट करत थी, बस हम कैमरा रखत रही, उमन बोलत रही कि हाँ हिने देखिए, उन्हें देखिए, बात करेगा, बस कैमरा में नखे देखे। तो हुआ जे शुरुआत कर ली, तो हमके रहे ये पता रहे कि जे हमार एक्टर कर स्टोरी नरेशन जात है और ओकर साथ साथ जे भी बाकी कैरेक्टर हैं उमन भी अच्छा से काम करबे, इतना हमके एक मतलब हमके भरोसा रहे अपन गांव वाला मन के। तो बस वही मन संगे मिल करके हमरे हे सफ़र के तय कर ली और डबिंग उबिंग कर भी हमरे खेत बटे चल जाते रहे, खेत में एकदम आराम से बैठ के शांति। शांति में बैठ के सब डबिंग उबिंग के रही। इवन तक कि पोरा ओरा खियाए को के बाद पूरा खींचा थी मसना में चढ़ के, ये सब चीज़। तो हम इकले हैं वो फिल्म के कर ली हुआ। लेकिन हाँ, इस फिल्म करे कर पीछे कर इमोशन ही रहे कि हम अपन गांव में देख ही सब चीज़ के महसूस कर रही बंद की के या तो ये सब चीज़ के, तो हमके लागत रहे कि अपन अपन भाषा या तो अपन जे जे कहानी के महसूस करे थी या जेकर देखा थी या जेकर नी की नी भी देखी सके, अगर हमरे अगर अपन लेवल पे अगर पहुंचा कर प्रयास करे थी तो वो इमोशन के ट्रिगर करे के बहुत जरूरी रहेला। क्योंकि जैसे कि जब हम बात करें थे इमोशन कर लगे तो ग्लोबल पर्सपेक्टिव में या तो फिर इंटरनेशनल सिनेमा में ये बहुत इंपॉर्टेंट मानल जाएला कि लेट एग्जाम्पल अगर कोई अगर सीन आए जेकर में अगर हमके अगर कांदे का है या फिर कोई हमारा आत जे लीड एक्टर है, एक्ट्रेस है, जो भी है, कांदत है वो, तो जनरली हमरे नागपुरी सिनेमा में क्या करेला कि हमरे एखन तक हमरे के पूरा मतलब एकदम ऊपरे ऊपरे के चिल्ला चिल्ला कांदत रही, लेकिन मन के नहीं छुएत रहे। हम्म हम्म हम प्रयास कर ले करीला कि हमर जे एक्टर है भले वो कम कांदो, लेकिन इमोशन एकदम वो नहीं दिल के नहीं छुई जाओ, मतलब वो कांदो तो लागो कि नहीं कि आदमी के नहीं यार ई कांदा थे तो मोहो कांदा था। और यही चीज हमके लगेला कि हमर सिनेमा के आगे बढ़ाई यही इमोशन भाषा के साथ मिल करके मिक्सचर बनाएंगे। तो जे बांधा के हमके ई सब चीज बहुत अच्छा से सिखल है। और ओकर लीड रोल जे अनुज लुगुन भाई है, एखन तो बम्बई भी पहुंच गेला। हाँ, एखन मुंबई में करत हैं एखन। नागपुरी जे सिनेमा कराए ना, अच्छा रोजगार कर भी बात होवेल भाई, काम करत है तो रोजगार कैसे होवी, कैसे जुड़ी, तो का नागपुरी फिल्म या नागपुरी गीत संगीत से जो जुड़ल हैं तो रोजगार से जुड़त है कि नहीं जुड़त है, आपने के कैसे? हाँ, एकदम जुड़त है। जैसे हमार दहलीज फिल्म का जो लीड एक्टर है एखन वो नेटफ्लिक्स में उनकर आए रहे और मुंबई में एखन वो लगातार एखन काम करत हैं। तो ऑब्वियसली कहीं ना कहीं सब सब कुछ सबकर लागे एगो होला कि बेहतर जे काम बेहतर करे। तो आहे। और हमके लगेला कि हम जब नागपुरी सिनेमा में आली तभी तो हमके एखन आगे का फ्यूचर कर लगिन जगह मिलत है, काम करे कर लगिन, आगे बढ़े कर लगिन, तो स्पेस आहे। रदर देन कि हमरे के ई बहुत ज़रूरी आहे कि जे झारखंड है के या फिर जो नागपुरी का जो सीमित एरिया है उस सीमित एरिया तक में हमरे के नखे सीमित रहे, मतलब हुआ तक खाली बाउंड्री नखे बढ़ाए। क्योंकि अगर हमरे अगर उतने गन तक अगर हमरे सीमित रखब तो हमार भाषा का जो पहचान है वो बाहरे नहीं बनी। नहीं बनी, हाँ। अगर हमरे अगर बाहरे जाती, हमरे अगर कोई दूसरा जगह जाके अगर अपन भाषा के ऊपर काम करके अगर हियाँ अगर सिनेमा को वहाँ तक पहुँचाते तो हमार भाषा बढ़ाते, हमार चीज़ बढ़ाते, हमारी सब बढ़ाते। बिल्कुल बिल्कुल। तो रोजगार तो है एकदम। हाँ, अच्छा बांधा के कितना कौन कौन देश में देखल गया? बांधा खेत का सिलेक्शन जो है साउथ कोरिया में हुई रहे, हमके वहाँ 14 दिन का लगन हमके ये भी मिल रहे, लेकिन हमार एग्जाम रहे अनफॉर्चुनेटली सब अगस्त के समय में और हम जाके नहीं पारली। हम न्यूजीलैंड में होला, कनाडा में हुई रहे, ऑस्ट्रेलिया में हुई रहे, यूएसए में हुई है, अमेरिका में हुई रहे और भारत कर 3-4 ठो विशेष बहुत प्रमुख फिल्म फेस्टिवल है, जेकर में कि सबसे पहले नंबर में Bangalore international short film festival है। अच्छा। हुआ भी सिलेक्ट हुई रहे, तो हमके बहुत आश्चर्यचकित लग कि हमारे यहाँ के भाषा कर फिल्म के मन पसंद आखिर करत। कहीं ना कहीं उतना इंटरनेशनल लेवल पे नागपुरी कर भी नाम गेलक, अपने कर नाम गेलक। हाँ, ई हाँ। बहुत बड़ बात है हमरे कर नागपुरी समाज ले। नागपुरी कर जब फिल्म कर दुनिया कर शुरू हुई रहे 1992 में, जब सोना कर नागपुर धनंजय नाथ तिवारी बना ले, वहाँ से और होलक उबरा सोच भी नहीं रहे उनकर से एक बार ऐसे बातचीत होत रहे जब तो कहत रहे कि भले कमाई होलक चाहे नहीं, लेकिन फिल्म देखे के लिए इतना भीड़ और इतना इमोशन आदमी का जुड़ल रहे। लेकिन धीरे धीरे नागपुरी सिनेमा कर जे स्तर है से धीरे धीरे घट गेलक, के का कारण हो सकेला? सबसे बड़ा दर्शक मन धीरे धीरे ओकर से जुड़े के नहीं पारे लगले। नहीं, सबसे बड़ी दिक्कत यहाँ का होला कि जब 90 के दशक में जब सिनेमा बने के शुरू होलक यहाँ पे, ओकर बाद ने ड्रास्टिकली ने एक बहुत बड़ा मेकर सोसाइटी जे बनाए के वाला रहे वो मन शिफ्ट कर गेलै एल्बम बटे। कारण ई होलक सिनेमा जैसन कि स्किल कर काम है कि हमरे बता जैसे हम बोले थे कि सिनेमा स्किल मांगेला, सिनेमा टैलेंट सिर्फ नहीं मांगेला, सिनेमा को स्किल मांगेला। तो हमारे यहाँ skilled director, skilled actor, skill maker कर बहुत बड़ा कमी रहे, बहुत बड़ा कमी रहे। तो ये जो कमी होलक नहीं वो आगे जाए के बहुत ही ड्रास्टिकली हमरे के डिस्टर्ब करलक कि हमर मेकर मन जो है नहीं एल्बम बटे शिफ्ट हो गए। 2 घंटा 15-20 मिनट का सिनेमा बनाए डिफिकल्ट है, 4 मिनट 5 मिनट का एल्बम बनाए आसान है। इसलिए तो, नागपुरी में एल्बम बहुत ज़्यादा एल्बम तो जब सिनेमा जब शुरू होले ओकर बाद एल्बम बटे सोबर शिफ्ट हो गए और एल्बम बटे मन के अपन पैसा नजर आवे लागल, लेकिन ओकर घाटा सिनेमा के होलक। और एखन तक भी हमारे इंडस्ट्री जो है वो सिनेमा इंडस्ट्री के रूप में न खे, एखन तक भी एल्बम इंडस्ट्री का तौर पे ही एखन तक सीमित है, जैसे यूट्यूब कर माध्यम हो गया या तो सोशल मीडिया के माध्यम हो गया। तो हमके लगे कि कहीं ना कहीं हमारे सिनेमा के बनाए कर लगे, क्योंकि देखो एल्बम कर इंडस्ट्री का है कि वो कोई कोई इंटरनेशनल इंडस्ट्री ना के एल्बम का लगे, सिनेमा का लगे इंटरनेशनल इंडस्ट्री है कि वो दुनिया कर बाउंड्री तोड़ सकेला, कहीं भी जाके रिप्रेजेंट हो सकेला, देखल जा सकेला। जैसे बंधा खेत ही हमके लगे इतना सारा हाँ, देश में बंधा खेत होलक, निरंजन दाकर एड़पा काना हो गेलक, सोंधियानी हो गेलक, सराल मुर्मू दादा या फिर मेघनाथ सर कर, हाँ मेघनाथ सर जिन आजी से बाँची, तो ये सब बेजू टोपो सर बनकर जो फिल्म बन रहे वो सब काफ़ी बाउंड्री क्रॉस करलक, हियाँ कर सिनेमा के पूरा नेशनल लेवल पे लेके गए, हियाँ कर भाषा के लेके गए। हाँ। अच्छा, जो पुराना शॉर्ट फिल्म है जैसे बनायन मेघनाथ तोहदार सर हो गए चाहे और मन है, उमन का से सहयोग आपने के मिलते रहे? हाँ, बहुत मिलते रहे। हम बहुत प्रिविलेज्ड है, हम बहुत लकी मानीला कि पूरे राज्य भर कर जो भी फिल्म मेकर बना है सब कर सब हमको बहुत सपोर्ट करे ना, चाहे जिस भी एज ग्रुप में हो, चाहे वो एक्टिंग वाला मन रहे, चाहे डायरेक्शन वाला है, चाहे थिएटर वाला मन रहे, चाहे म्यूजिक वाला मन रहे। हम सोचेला कि हम बहुत प्रिविलेज रहे कि हमके सब सहयोग, सब सहयोग, मतलब हम जेके इधर फोन कर देला, जेके बोल देला कि हमके ऐसा हेल्प चाहिए वैसा हेल्प चाहिए, तो क्यों मना नहीं करे ना। तो हमके लागेला कि हमारे साथ में हर किसी का आशीर्वाद है, हर किसी का सपोर्ट है। इंटरनेशनली नंदलाल सर हो, चाहे मनीष बरवार सर हो, चाहे आपने हो, चाहे भी जे भी नवा एक्टर मन भी आवत है, नया ग्रुप मन भी जे मनावत है, जे के बोलेला हमर लगिन हमेशा एक साथ खड़ा है। तो भी ये भी एगो हाँ। अच्छा, ये तो बातचीत होता है। अच्छा, एक चीज और बताओ, और घर बटे जाते रौरे इतने सुंदर पढ़ली, हाँ। ओकर बाद सिनेमा बटे आए गेली, घर से नहीं कहे ना कि का तय करत? हाँ, ये चीज़ तो है ऑब्वियसली। हम बताते रहे कि जब हम कॉलेज में पढ़त रही सेबेरा, चूँकि सर्वाइविंग लाइफ कर लगे सेबेरा, तो नुक्कड़ नाटक, एक नुक्कड़ नाटक बहुत अच्छा, हाँ। नुक्कड़ नाटक बहुत अच्छा फॉर्म है पैसा कमाए कर लगे। हाँ, हाँ। मतलब जाओ रो रहे के पर डे 1000-1500 रुपये है मिलेना। मिलेला, हाँ। तो हमके ये है कि जब हम पढ़त रही सेबेरा, हम इसने पॉकेट खर्चा कर लगे नुक्कड़ नाटक करत रही, ठीक है। तो मन के पता चला कि मेरा गाँव वाला उनके नुक्कड़ नाटक करीला, ठीक है। तो नाटक भी करीला, लेकिन मन को उतना नहीं पता रहा, लेकिन नुक्कड़ नाटक तो गाँव घर में सब जाने ना, हाँ। तो हमके सुबह मरा हमारा आयो के हमारा बाके बोलत रहे तोर बेटा तो नुक्कड़ नाटक ही करेला हम साइंस पढ़ के। जब हम मुंबई में रही काम करत रही तब भी तो हमारा मजाक मजाक बोला हाँ नुक्कड़े नाटक करत है इन्हें उन्हें। अच्छा, आपने नाटक के क्षेत्र में काम करत हैं, फिल्म के क्षेत्र में काम करते, अच्छा संगीत, गीत संगीत तो आपने बहुत रुचि होबे करे, आपने गावी लेका? वैसन तो गीत तो बहुत प्रमुखता के साथ नहीं गावीला, लेकिन जे भी गीत मन के प्रति जो रुझान होलक वो हमके कहीं ना कहीं देख के सीख, क्योंकि हम जब हमके एखन भी याद है जब हम हमर डेट ऑफ बर्थ 1996 के, अच्छा, तो अखरा कल्चर के हमरे देखे, हाँ, अखरा कल्चर के हमरे देखे एकदम अपन गांव में बगल कर खड़िया टोलिया है, आंबा टोलिया है, महुआ टोलिया है, तो ये अखरा कल्चर के हमरे बहुत महसूस करी करीब से। तो मतलब जे भी गीत संगीत मन जे भी तनी बहुत जो है फोक सॉन्ग भी है या फिर कुछ ऐसा सॉन्ग जे एखन हमरे जब सुनीला नया टेक्सचर रूप से, तो सब चीज़ के हम एखन जरूर इम्प्लीमेंट करे कर प्रयास करे थे अपन। जैसे एखन जब हम नया फिल्म जो बनाते सेरेंग ओकर में हम स्पेशली बहुत ज़्यादा ओके इम्प्लीमेंट करे रही कि अच्छा, सिनेमा के। एकर पे और चर्चा करब कि एखन आपने कर एक नया प्रोजेक्ट चले थे, नया फिल्म सेरेंग ना, इकर ले जो फिल्म बनेला फीचर फिल्म तो कोई मामूली काम ना लगे, हाँ। बहुत टेक्निकल काम के संगे संगे कच्चा भी बहुत लागेला। हाँ। ये आवेला कैसे और कैसे बना थे नागपुरी में, कैसे ये आ गया? एकर से पहले जे हमरे जे बनाए रही सेकर में तो हमके दहलीज। दहलीज जे बनाए रही सेकर में हमरे कर हैं गुरु सर हैं, ओहे ओहे इन्वेस्ट कर रहे हैं अपन जे के भी हैं? पारिश्रमिक कमाई रहे। डॉक्टर अनिल ठाकुर सर और यतीन्द्र कृष्ण मिश्रा सर हैं। अच्छा। तो वही अपन बटे से सपोर्ट करके दे रहे हैं। एडिशनली बाकी चीज़ में हमके बहुत अच्छा हमारा एक्टर टीम वाला मन सपोर्ट कर रहे हैं। बाकी जे भी क्राफ्ट मेकिंग में हैं, जे भी अपन जे पब्लिसिटी में, डिज़ाइनिंग में, इन्फ्लुएंसर्स में बहुत सपोर्ट कर ले, तब हमार फिल्म बहुत जाके हिट होलक। एक बहुत खुशी कर बात हम रहे के बताती, इवन दो कि एखन तनिक छोटे आए, लेकिन ये बहुत प्रिविलेज रहा है कि हमर सिनेमा कर नज़र, हमर सिनेमा के बाहरी वाला मन कर नज़र लग जाए, मतलब अच्छा नज़र लग जाए। तो बहुत हमर अच्छी बात हाँ है। तो ये बहुत अच्छी सिग्नल है ना कि आवे वाला समय में हमर यहाँ के भाषा के सिनेमा के बाहरी वाला आदमी मन ने सपोर्ट करत है या सपोर्ट करे वाला है। अब प्रोड्यूसिंग में, डिस्ट्रीब्यूशन में, रिलीजिंग में, मेकिंग में, तो ये बहुत अच्छा एक सिग्नल है यहाँ कर सिनेमा कर लगिन कि जे रेवेन्यू जे है ओकर जे मोड है वो एखन धीरे धीरे अब ओपन होत है। एखन नागपुरी सिनेमा के लगे जो चैलेंजेस है, वो सबसे बड़ा चैलेंज है कि यहाँ सिनेमा हॉल कर भारी कम। हाँ, रिलीज होए के। स्पेशली नागपुरी सिनेमा कर लगे, जे नागपुरी सिनेमा कर जो गढ़ है वहाँ एक भी सिनेमा हॉल ना है, जबकि सारे नागपुरी आदमी, सदान आदिवासी जितना भी है हमारे कर सब कर सब अपने देखे के चाहिए, सब भाषा के सब बुझत हैं, सब देखे के चाहिए, लेकिन जगह न के दिखाए कर लगे। तो ई तनिक हमारे यहाँ डिफिकल्टीज रहे। तो हमरे गांव गांव तक पहुँचे के लगे, जैसे पिठोरिया, बेड़ो ये आसपास हमरे फिल्म के लगाए रहे और काफ़ी अच्छा हमको रिस्पॉन्स मिल रहे ठाकुर गाँव आसपास में। तो हमके लगेला कि यही एक मोड है जेकन हमरे के अपन सिनेमा के पहुँचाए के रेवेन्यू जनरेट। अच्छा, जैसे हमरे के झारखंड में लोहरदगा में, गुमला में, सिमडेगा में, खुट्टी में, रांची में खास करके सिनेमा हॉल तो रांची में है, लेकिन बाकी जगह में धीरे धीरे बंद हो गया, चूँकि उनके भी कमाई नहीं हुई तो कोई भी बंद कर देवे। लेकिन अपने दहलीज के सब जगह लेके गेली, तो क्या दहलीज में जते खर्चा हो रहे का वो हाँ, वापस होए एग्जैक्टली। जैसे? बिल्कुल बिल्कुल, हमारे दहलीज में जिस प्रकार से हमरे खर्च करे और चूंकि हमने बहुत कम बजट में हमरे इस फिल्म के बनाए रही, तो वो जो बजट रहे हमरे का अच्छा रिकवरी हमरे का होलक। हमरे जे हम तनिको सिनेमा के पहुँचा कर लगे, हम तनिक अलग अलग मोड भी हमरे कुछ सोच रही। जैसे कि हमरे स्कूल घर में दिखात रही छो फिल्म स्कूल में के, और बिलीव नहीं करब, हमरे एक एक स्कूल में जब दिखात रहे तो एक साथ में 300, 400, 700, 800 स्टूडेंट एक साथ फिल्म देखत रहे। तो जे भी रहे, हम 20-25 रुपये, 30 रुपये करके हमरे टिकट लेवत रही, 30 रुपया, 20 रुपया, और वो जो भी अमाउंट आवत रहे वहाँ से उमन के एको सिनेमा के प्रति रुझान कर लगे, एगो वर्कशॉप भी देवत रही। वहाँ से छुआ उनके फिल्म भी बनवात रही, छोटे छोटे छुआ उन अपन फिल्म भी हाँ, बनाए अपन हैं। क्रिएटिव क्रिएटिविटी देखा है, क्रिएटिविटी, ताकि एखन भले उमन के ना पता लोग, लेकिन आवे वाला समय में हो सकेला उमन हमर सिनेमा कर रूड रीड रहा पे उमन। हाँ हाँ बिल्कुल। क्योंकि जैसन रोरे बोले कि जब हम पढ़त रही से मेरा नागपुरी सिनेमा के लाइन कोई रुझान नहीं रहे, जबकि क्यों बताले भी नहीं, इवन तक भाषा के प्रति भी रुझान नहीं रख दिले बाद में। लेकिन जब हमके अपन सिनेमा के प्रति जब रुझान अलग, तब तक समय निकल चुके रहे। हम किसन लगेला कि जो यंग जनरेशन आए, जे आवत है, उमन के अगर शुरू से अखन स्कूल कॉलेज में अगर नागपुरी के प्रति रुझान आए जाए, तो दुनिया भर के बहुत सारे ऐसे फेस्टिवल है, हम लोग के बताती, जहाँ के 20 से 25, 22 से नीचे कर उम्र का छवा मन के इंटरनेशनल फेस्टिवल अपन फ्री में टिकट दे के बोलाए ना, रिप्रेजेंट कराए ना। तो हम सोचेला कि काश कोई नागपुरी छवा आवे वाला समय में होवी जो कि 15, 17, 20 साल तक उम्र कोई ऐसन फिल्म बनाए, शॉर्ट फिल्म बनाए, इंटरनेशनली हिट होवी, ओकर जाए कर मौका मिली, तो हमर हमर अपने आप भाषा बढ़ी। वो जहाँ जहाँ जाए, वो आवे वाला जनरेशन जहाँ जहाँ, या तो हम दुनिया कर कोई भी कोना में रहो, नागपुरी हुआ हुआ। हाँ, बिल्कुल बिल्कुल। जैसे एक एखन एक जे हमरे का संकोच कर बात करती, जब हम बीए में नागपुरी ले ली, तो जब हमरे कहूँ जात रही, चूँकि पढ़े में बहुत तेज रही गाँव घर में और स्कूल मन में भी, तो कोई पूछते, "बाबू, का करत है रांची में?" तो हिंदी पढ़ी लिखत रही, चूँकि नागपुरी बताए ले डर लागत रहे, चूँकि एक माहौल मानसिकता मानसिकता अलग है, उसी तरह। हाँ। जब जब बाद में जानल कि अरे, ये तो कार्यक्रम भी करेला और पढ़ाए ले भी, तो का कर नागपुरी का। तो एक रुझान और वही प्रयास से हमारा है कि लगातार जे कवि मन से, चाहे पुराना आदमी मन से, चाहे अपने नया आदमी मन से भेंट करवाए कर प्रति यही है कि हमरे दुनिया के लिए भागत है, लेकिन अपन जगन भी बहुत सारा रोजगार है, अपन से भी नाम बना सकेला। हाँ हाँ आज एखन आपने मन के बताए के चाहिए कि पुरुषोत्तम के लंदन में इनकर फिल्म मेकिंग कर एडमिशन होए वाला है, फिल्म से जुड़ल पढ़ाई इनके पढ़े के है और हुआ एडमिशन ही लेवे। इकर बारे में थोड़ा सा छुआ मन के बताओ, चाहे दर्शक मन के, जेके थोड़ा मोटिवेट भी मिले कि नागपुरी लेके उतने दूर कैसे। हमके लगेला कि नागपुरी कर ही देन है के कि हमर एक नया पहचान बनक पारलक। हमके लगेला कि नागपुरी है के जे कि हमके एक नया रास्ता पे लेके जाते। इकर से पहले हम जे भी पढ़ाई कर ली तो हम कहीं ना कहीं हम झारखंड या तो इंडिया लेवल तक कर लगिन सीमित रही। पर जब हम नागपुरी बटे जब आली तो ये नागपुरी करे देने के कि हमर सिलेक्शन एखन लंदन फिल्म स्कूल में हो जाए। इंग्लैंड का नंबर 1 और 2 में हमेशा वो फिल्म स्कूल का आवेला। दुनिया भर में टॉप 5 में हमेशा वो फिल्म स्कूल का आवेला दुनिया भर में। तो हमारा लगे प्रिविलेज है कि नागपुरी सिनेमा के बनाए के इंटरनेशनल सिनेमा पढ़े कर लगन इंग्लैंड जाए कर लगन मौका मिला थे। हमके मरंग के फेलोशिप भी हम स्कॉलरशिप मिले एखन। और प्रिविलेज के बात यह है कि जनरली स्टूडेंट मन के 1 साल कर मिलेला और जेमन साइंस कॉमर्स पढ़ना से के हमके आर्ट्स पढ़े के लगिन 2 साल का मौका मिला थे। तो ये बहुत बहुत गर्व कर बात है। और एक चीज़ बताया चाहिए, पुरुषोत्तम पहले साइंस केमिस्ट्री से पढ़ लें, फिर हम इनसे संपर्क होला, हम इन चूँकि साथ में रहते रही तो फिर पीजी नागपुरी से कर लें और नागपुरी इनकर द्वार खोल दिलें, कहते जैसा नहीं बताते हैं। अब एखन नया एक प्रोजेक्ट इनकर जो फिल्म कर है, फीचर फिल्म कर, ओकर बारे में थोड़ा सा आपने कुछ ऐसा बात जो बताए के चाहिए। हमार आवे वाला जो फिल्म है कि ओकर नाम है कि सेरेंग। सेरेंग मुंडारी शब्द है के मुंडारी में कर मतलब होला चट्टान। और संताली में कर मतलब होला गीत। गीत। तो ये जे हमरे अपन गांव घर के आदिवासी लड़की कर कहानी है के और ओकर इर्द गिर्द ओकर भाई परिवार ओकर स्टोरी घुमेला कि एक लड़की कर स्टोरी है। एकर शूटिंग हमरे हियाँ और मांझी खूंटी रांची ये आसपास हमरे कही रही कर। इस फिल्म में विवेक नायक है लीड में। नितेश कच्छप है लीड में, काजल मुंडू है लीड में, सालिब मेंज है, सलोमी तिर्किया है और फिर श्वेता प्रजापति जो हमारे लीड एक्ट्रेस है वो हैं। और इस सिनेमा के हैं एखन मतलब हमको बहुत खुशी होते बजा के लगिन कि एखन तक नागपुरी सिनेमा में विभिन्न नितेश कच्छप का सबसे ट्रोलिंग हिट जो सबसे हाईएस्ट व्यूज वाला जो वायरल जो वीडियो है वो हमरे फिल्म करे के, जेकर में कि नितेश कच्छप के एक पुलिस जे है धैर्य के लेके जात है वो हमरे फिल्म कर सीन है के। और के हमरे फिल्म में भी उसने है आए तो हम एखन हमके लगे एखन लगभग वो 30 मिलियन अब पहुँच जाते लगे हमका। तो एक सबसे हाईएस्ट रेटेड व्यूज़ मतलब 3 करोड़ आदमी एखन तक देख चुके हैं। और ये फिल्म का जब हमरे शूट कर ले या और मांझी में शूट करे थे तो क्लाइमेक्स जब हमरे शूट करत रही तो हमारे क्लाइमेक्स वीडियो वायरल हो गया। तो वायरल है कि एखन ओकर व्यूज़ लगभग चल जाए कम से कम 1 और 2 1 मिलियन लगभग चल जाए अब वो मतलब हमको लगे 8-9 लाख आदमी लगभग देखे अलग अलग वीडियो में। तो बैंड करी स्टोरी है कि तनिक तो हमके नहीं बीच में नहीं उधर फोन अलग कॉन्फ्रेंस कॉल अलग यहाँ कर जो बैंड एसोसिएशन है झारखंड का और उकर में जुड़ल रहे 3 ठो बैंड वाला मन। राजस्थान कर, दिल्ली कर और मध्य प्रदेश कर। और मन कॉन्फ्रेंस कॉल में रहे और मन बोलत हैं कि एक बैंड दुकान में तोड़ फोड़ हो रहा है तो ये इलीगल काम है, ये हम लोग इस पर केस करने वाले हैं, देखिए तो ये क्या शूट है या क्या है। हम जब वीडियो देख ली तो हमार वीडियो वायरल हुई है ओकर में और हमार वीडियो को मन सोचे थे कि रियल में तोड़फोड़ करल जाते हो। अच्छा। तो नागपुरी जब भी कहा थी हमरे अरे ना तोड़ाऊ के फेंक के ही ने पटाख के मार के ई करत है। अब हम हंसे के लागले, हम बोले सर ये तो मेरी फिल्म का शूटिंग का है। क्या? अरे यार हम लोग को लगा रियल में है, हम लोग लगा कि ऐसे कैसे। और कमेंट में पढ़े थे वहाँ लिखा था कि गुंडी मवाली लोग देखो तोड़ फोड़ कर रहे हैं दुकान को। और वहाँ बिल्कुल क्लियरली लिखा है झारखंड, मतलब दुकान का नाम लिखा है रांची झारखंड सर। तो हमके ये बहुत खुशी लगला कि हमारे जैसे यहाँ शूट करत रही कोई रिकॉर्ड कर ले हैं अगल बगल वाला और वीडियो डाल रहे इंस्टाग्राम में तो इंस्टाग्राम में डाले तो इन्होंने इतना वायरल होलक इतना वायरल होलक कि मध्य प्रदेश दिल्ली और राजस्थान वाला मन के पता चलक। तो ऑब्वियसली हमके भरोसा है कि जब फिल्म है एखन आवे वाला समय में नागपुरी सिनेमा के एक नया पहचान जरूर दिलाई। ये पहला फिल्म है कि हमके लागेला शायद जे मल्टीपल लैंग्वेज में रिलीज होते हैं। हमरे एक नागपुरी में हमरे शूट किए, हमारे एगो हिंदी में डब करल है, संताली में डब कर थे, खोरठा में डब करल है, मतलब 4 गो भाषा में फिल्म एक साथ रिलीज होते हैं जैसे कि साउथ इंडिया या बाहर का सिनेमा में करना। ये तो बहुत बड़ा बात है। और एडिशनली एक नागपुरी कर एक इंटरनेशनल कट बन है, मतलब ऐसा कट जो कि मतलब कि भारत कर बहुत ही प्रमुख फिल्म फेस्टिवल जो भी टॉप 5 आवे ना ओकर या तो फिर दुनिया कर लगे। मतलब नागपुरी कर 2 वर्जन है, दुई ठो बनाई, एक जो है कि कमर्शियल सिनेमा जो बॉलीवुड कट या तो हॉलीवुड कट बोल सकेला, दूसरा इंटरनेशनल कट। इंटरनेशनल कट कर सिर्फ बाहरे कर आदमी मन के दिखाए कर लगे लगभग 2 घंटा का फिल्म बनाई। अच्छा। और जो फीचर फिल्म है 2 घंटा 40 मिनट का है, तो 7-8 गो गाना भी है। बहुत अच्छे तरीके से तनिक। अच्छा, तो इकर में फिल्म में अच्छा जो पुराना चीज मन भी है जैसे जे पारंपरिक जे गीत संगीत राग रागनी मन है और नया तो आधुनिक तो चलत है, जैसे नितेश कश्यप, पवन दामन है। पुराना कर भी कुछ कर में मिक्सअप है कि? हाँ बिल्कुल बिल्कुल, हम रहे कि चूँकि दहलीज जब हम बनाए रही तो दहलीज कर टीन एज जॉनर रहे, तो ओकर में तो हमरे अपन कल्चर के नीच हुए पाई रही उस तरीका से, क्योंकि हर कहानी कर अलग अलग डिमांड है। ऐसा न कि हम बनाती स्टूडेंट कॉलेज लाइफ कर स्टडी और जबरदस्ती हम लाल पार साड़ी घुसाए देती, जबरदस्ती फोक सॉन्ग बना दे, वो हमके पसंद न है। एज अ मेकर हम सोचे बहुत सेंसिटिव तरीके से कि हमारे जो डिमांड है ओके हमरे फुलफिल करें। हाँ बिल्कुल। तो ये फिल्म में हमरे पावस गीत के यूज करे, हमरे मुंडारी जदुर गीत भी रौरे के सुने के मिली कर में। अब रौरे के मुंडारी कर बा गीत भी सुने के लागिन मिली कर में। सेम टाइम पे हमरे कर में नेत्रहाट फायरिंग रेंज समय में एक बहुत पुरखा, बहुत पुराना एक गीत रहे कुड़ुक में, वो गीत फिर और के सुने के लागे मिली। तो हमरे उतर के अपन तरीके से रिक्रिएट करे रहे, या तो फिर सिनेमा या तो मॉडर्न कल्चर कर पॉइंट ऑफ व्यू से होके कैसे क्रिएट कर जा सकेला बिना छेड़छाड़ कर ले, कोई एडिशनल इंस्ट्रूमेंट्स यूज नहीं करे, वेस्टर्न इंस्ट्रूमेंट्स यूज नहीं करे, जो भी हमरे का ढोलकी मादर नगाड़ा है ओकरे से हमारे प्रयास। मतलब परंपरा के साथ साथ आधुनिकता के भी। आधुनिकता के भी तनिक। बिल्कुल बिल्कुल। अच्छा, पूछे तो नहीं चाहिए लेकिन पूछा थी, बजट तो अच्छा खासा लाई हुई फिल्म में? काफ़ी ज़्यादा, मतलब हमके हम अपन एक्सपेक्टेशंस जितना हम सोच रहे ओकर से काफ़ी ज़्यादा बजट एकर में लग जाए। दर्शक मन तो जैसा आपने बता थी और प्रयास रही कि अपने कर जो बातचीत है दूर दराज तक पहुँचे और आदमी मन जाने कि नागपुरी फिल्म में बहुत रोजगार है, बहुत अच्छा फिल्म बनत है जो देश दुनिया में चलत है। और आपने कर एखन जो चार भाषा में आवी हमके लागे कि बहुत ही हाँ बहुत है। हम भी एक्साइटेड आही कि ई नया एक्सपेरिमेंट कर लागिन, क्योंकि अगर अगर साउथ का सिनेमा अगर आई जगह झारखंड तक पहुँचे, साउथ का सिनेमा आई जगह दुनिया का कोई कोना तक अगर पहुँचे तो ट्रांसलेशन कर बदौलत पहुँच। हिंदी में नहीं ट्रांसलेट करता है तो हो सकेला हमारा आदि मन नहीं जानते हैं। हाँ। तो हम भी वही चाहले कि नागपुरी जो रस है के झारखंड जो रस है के झारखंडी रस के हमरे लैंग्वेज में बांध के नहीं रखब। हाँ। नागपुरी रस के हमरे हिंदी के ऑडियंस के भी देखाब और ऑब्वियसली बाकी खोरठा संथाली तो हमरे एक ही करी, हमरे एक जैसा तो सब कुछ है। हाँ अच्छा चलो बातचीत कर। और एक और चीज है कि हम अपन सिनेमा में हमरे हमेशा इंग्लिश सबटाइटल रखेला। अच्छा। ताकि जे बाहर कर दुनिया का कोई भी इंसान अगर देखो तो इंग्लिश समझ आवेला तो वो कहत का है उसे समझ सको। नहीं अब जनरली ऐसा भी है कि एखन जे दुनिया कर जे माहौल है, हवा जे बहत है, एक तो my भाषा, दूसरा हिंदी हम इनकर है और एगो इंटरनेशनल इंग्लिश के जानकारी हो एक जरूरी है। हाँ। बहुत ही अच्छा बातचीत। अच्छा पीछे तनिक ले जाती, जब अनिल ठाकुर सर थिएटर में हमरे के जुड़ले, अपने जुड़ली और फिर फिल्म बटे थिएटर, कोई भी नया कलाकार जे फिल्म बटे जाए हो जाए, बहुत बड़ा बड़ा भी सपना देखे न कि हम ऐसा करब, चूँकि आपने भी देख के बहुत कोई रोल मॉडल समझब समझन भी। कहीं ना कहीं थिएटर और फिल्म कर जे दूरी है वो कैसे पाइट सकेला? अगर कोई भी जे कलाकार है अगर थिएटर करे और अगर फिल्म करे तो ओकर ले काऊ के बेनिफिट होगी? ऑब्वियसली हमके लगेला कि थिएटर करे बहुत ज़्यादा ज़रूरी है। थिएटर जब हम कर ली तब हमने समझ खुलल, हमर जे कहाँ जे एक्टिंग जे स्क्रीन में जे दिसत है वो स्क्रीन में कितना अप्रोप्रिएट है चाहिए, वो कैसन दिखे के चाहिए, कैसन लागे के चाहिए, वो जब हम थिएटर कर लेनी तब हमके समझ में बहुत अच्छा से आए गलक। अगर हम थिएटर नहीं करल रहती तो हो सकेला जे हवा हवाई या तो फिर लार्जर देन लाइफ कर जे बात होला, जैसे हम बोलते थे कि कांदे में अगर कांदा थी और डुप्लीकेट कांदा थी तो कोई आदमी हमारे संगे नहीं कांदबे, सिनेमा हॉल में नहीं कांदबे, बोलबे कि ठीक है ये एक्टर वो कांदा थे खाली, लेकिन इमोशन इमोशन नहीं है जुड़ी। लेकिन जब हम जब थिएटर जब हम कर लेने तो हमके लागल नहीं कि हमारे संगे हम उस इमोशन के जोड़ सको। अगर हम कांदे थे तो हमारे सामने वाला ऑडियंस भी नहीं ओकर आँख से आंसू गिरो, तो वह तो हम थिएटर सिखा। अगर हमके लगे कि जे भी फिल्म मेकर जो बने के चाहते हैं, करे के चाहते हैं, या जो भी एक्टिंग कर दुनिया में आवे के चाहते हैं, या तो फिर जो भी क्राफ्ट सीखे के चाहते हैं अच्छा से, उनके लगे कि थिएटर बहुत अच्छा मीडियम है। लगे हमरे भी याद आवेल जब हमरे अनिल ठाकुर सर से थिएटर करते रही, नाटक करत रही, तो पहले तो न बोले कर उसन कला रहे न इमोशन आवत रहे, लागत रहे कि सन कर लो, लेकिन जब ओकर में जुड़ली चाहे ओकर डीप तक गेली तो बहुत सारा चीज़ सीखे कर मिलक। बातचीत कर सिलसिला तो चलते रहे, आपने कर बहुत काम है, एखन दुनिया जहान में जाबे देखबे आदमी उनकी का काम नागपुरी में हुआ थे, रोजगार भी जुड़ी। आए वाला समय में अगर सरकार चाहे तो हो सकेली यहाँ फिल्म सिटी वगैरह बनी, कलाकार के प्रोत्साहन भी बेहतर तरीके से और मिल सकेला। अच्छा, आपने के कोई ऐसा बात जे के बताए के चाहिए जे दर्शक मन है, जे देखा है से मन के? हाँ, ऑब्वियसली जैसन मतलब आवे वाला समय में जैसन हम अपन जब फ्यूचर जब हम देखा थी सिनेमा कर लागिन, तो हमार बहुत तो दिली ख्वाहिश है नहीं कि जैसन हमारे एखन जब लंदन में जब हम पढ़े कर लागिन जब मौका मिला थे, और मतलब कोइंसिडेंट ऐसा रहे नहीं कि सोचो कि हम सोचिला कि जे आदमी अगर कुछ अगर छोटा भी सपना देखा थे तो हो सकेला कहीं ना कहीं से यूनिवर्स के पूरा करे के लागिन लाइक। हाँ, बोले ना। बिल्कुल, बिल्कुल। तो हम जब 2016-17 में जब हम पढ़त रही या लिखत रही मोस्टली बहुत ज़्यादा, तब हमरे हमर जे पहला ओलंपियन जयपाल सिंह मुंडा कर स्टोरी हमरे लिख रही। हम सोचते रहिए कि एक ऐसा आदमी जो यहाँ से इंग्लैंड जाएला, इंडिया टीम का कैप्टन बनेला, ठीक है, और गोल्ड मेडल जीतवाएला ओलंपिक में पहला गोल्ड मेडल, और फिर पॉलिटिक्स में आएला, फिर इतना झारखंड के लागे इतना अगुआ बने, तो हमको लगता रहे कि हम उनके ऊपर कभी फिल्म बना। उसी टाइप से मेरे रामदयाल मुंडा कर कहानी हमको बहुत इंस्पायर करत रहे, और मैग्नोल जे नेत्रहाट मैग्नोलिया पॉइंट है वो कहानी हमको बहुत इंस्पायर करत रहे। हमको लागत रहे कि हम जब लिख रही 2018 से लिख रही, जब हम सी में पढ़त रही सवेरा, कि एक ऐसन स्टोरी कि एक एक ऐसा नागपुरी चरवाहा जो नागपुरी गठियाते है। हाँ। और एक इंग्लैंड कर एक हाई फाई एक अच्छी कमिश्नर कर बेटी इंग्लिश बोलत है, दुइयो कर भाषा कर कोई तालमेल न खे, लेकिन प्रेम और इसन बांधलक, भाव इसन बांधलक, इमोशन इसन बांधलक कि दुइयो एक दूसरे के लगिन जान दे देना। तो हमके लागेला कि आवे वाला समय में हम अपन सिनेमा के अगर हम नागपुरी में अगर हमरे ई सबके बनाब तो हमके लागेला कि हमार शायद नागपुरी माए से जन्म ले सिद्ध, मतलब बहुत ही प्रिविलेज महसूस करब हाँ, कि हमरे बिल्कुल। अपन समाज ले, भाषा समाज ले। के लागिन। हाँ, और मतलब ऐसा हम के भी नहीं देखिला कि हमरे कोई बड़ा काम करत थी, हमरे बस ये देखिला कि जे चीज़ के महसूस करत थी, मतलब जे नागपुरी का डायलॉग बोलते साथ हमके लागेला कि हमर केस खड़ा हो जाता है, तो हाँ, हमके लागेला कि आनंदित हो गेली। हम बहुत बार महसूस करेला कि जब हम हिंदी में जैसे कोई डायलॉग के हम बोलीला, ठीक है ना, तो हमके लागेला कि वो चीज़ के हमें महसूस बहुत बार नहीं करे नहीं पाइला। करे पारे, हाँ। और जबरन जब चाहब या फिर ऑब्वियसली हिंदी भी हमर ऐसन भाषा है कि द्वितीय भाषा है कि बहुत कनेक्टिंग भाषा, बहुत करीब का हाँ, भाषा है कि, लेकिन जे नागपुरी का जो मिठास है, जे कर्ज जे हाँ। है इस मिट्टी में हाँ, जन्म लेकर, एक्चुअली में जब छुआ रही सेबरा भी छुआ से बढ़ली बाढ़ली, कहीं ना कहीं वो तो जुड़ल है, माटी से जुड़ल है, माया से जुड़ल है, तो कहीं ना कहीं कर प्रभाव तो रहबे करेला। चलो, बहुत आपने के आवे वाला जिंदगी ले हमेशा सफलता ऊंचाई चुमे, आपने कर दिन दुगुनी रात चौगुनी तरक्की हो, नागपुरी कर नाम बाजे। हाँ, या तनिक उन्हीं हम कुछ कुछ चीज़ बस तनिक उन्हें ऐड करे के चाहब, मतलब स्पेशली जे भी दर्शक मुझे देखा थे मन के कि एखन आवे वाला समय में इंडिविजुअल आर्ट बहुत बहुत प्रचलित होते हैं। अच्छा, चूँकि आपका समय में क्या है कि रोर में ना सोशल मीडिया है, तो रोरे अपन क्राफ्ट के अपन टैलेंट के जो है ने हाँ, दिखा बहुत सके। दूर तक ले जा सके। जैसे देखो दुनिया में इतने सारे कम्युनिकेशंस का इतना मीडियम आ गया कि रोरे अपन कहानी के दुनिया के कोई भी कोना तक रोरे पहुँचा पहुंचा सके, सके, कहीं भी सके। तो हमके लागेला कि जब भी नागपुरी जब समझत है, जब भी क्रिएटर आए, जब भी लालसा है करे का लागे, हमके लागेला कि इके आगे बढ़ाए कर लागे ने कुछ ना कुछ मोड नहीं जरूर ओपन जरूर करे के चाहिए हर किसी हाँ, के, सबके अपन अपन। ताकि जे हमर जे भाषा है, हमर जे पहचान है, हमर जे आइडेंटिटी है, जे स्टोरी है, वो बाउंड्री तोड़ सको। मतलब सिर्फ रांची, नागपुरी एरिया, झारखंड सिर्फ यहाँ तक ना रहो, बाउंड्री बाहर कर आदमी मन तक भी तक पहुंच जाए। सको। बिल्कुल। हाँ। हाँ, एक चीज़ और बताए के चाहिए कि जब एखन हम कुछ गीत बनकर व्याख्या डाले लागली तो बहुत जगह गेलक तो बहुत जगह से फोन आलक। फोन कहाँ से आलक? ताजुब आपने करबे, बांग्लादेश से फोन आदमी करले, हियाँ का आदमी जाके भाई सब असम से कहे इतना बार। जब किताब के भी हमारा असम बट्टे से बहुत कोई मंगा ले कि भेजली भी। और एखन बाहर से भी, एखन तो नहीं बताब, लेकिन बाहर से भी फोन मन आते रही है, और बहुत जल्दी अगर ऊपर वाला कर कृपा रही तो नहीं, बिल्कुल। बाहर जाकर भी मौका है। तो नागपुरी से कहीं ना कहीं बहुत सारा रोजगार है, पहचान है, और बहुत एक देखल जाए तो अपन जे आत्मविश्वास के बल जे देवेला वो कहीं ना कहीं अपन भाषा, संस्कृति, माय माटी है। हाँ। और कोई सन बात जे अपने के कहे के जैसन बुझात है? मतलब एक चीज़ है जे हम मतलब विशेष रूप से हम नागपुरी क्षेत्र का जे भी हमर जे दर्शक मना है एज अ फिल्म मेकर के तौर पे हमरे मन के जरूर रिक्वेस्ट करे के चाहब कि और नागपुरी सिनेमा के बढ़ाए कर लगे निरौरे मन कर योगदान का सबसे ज़्यादा आवश्यकता है, क्योंकि मेकर के रूप में दुई ठो चीज़ होएला। हमर हमरे जब महसूस जब करीला तब सिमिलर समय में जब हम अपने आप के जब हम नागपुरी फिल्म मेकर के तौर पे जब हम जब देखीला तो हमके लागेला कि हमर अपन भाषा कर लागिन बढ़ाए कर लागिन, अपन आदमी मन तक पहुँचे के नया इमोशन के पहुँचा कर लागिन हमके एगो पदभार मिले। अल्टरनेटिवली जब हम देखीला कि जब सिनेमा का लागिन हियां जब कोई स्कोप नज़र नहीं आवेला, क्योंकि हमर अपन आदमी मन देखे चाहत है लेकिन जगह नहीं मिलत है, तो हमके लागेला कि शायद हमके मूव ऑन करे के चाहिए दूसरा सिनेमा बटे, है नहीं। तो हम ये चीज़ चाहिला कि जे भी फिल्म मेकर मन झारखंड में आए या भारत में जे भी नागपुरी फिल्म मेकर मन आए, जवन बनाते हैं, उमन कर लगे सबसे बड़ा बैकबोन है कि ऑडियंस। तो जब कहीं भी उनका सिनेमा उन तक पहुँचो, आइदर टीजर ट्रेलर जिस भी रूप में पहुँचो, तो के प्रमोट करें, सपोर्ट करें, ठीक है नहीं। क्रिटिसाइज भी करें, बहुत ज़रूरी है। कमी है तो बिल्कुल तो बोले करे चाहिए, चाहिए, बिल्कुल। क्योंकि एज ए अच्छा फिल्म मेकर के तौर पे हम भी ये चीज़ का स्वीकार करेला कि हमर जे कमी है सके कोई बताएं, लेकिन एट the same time हम ये भी चाहिला कि आदमी मन ये एक्सपेक्टेशंस ना करे कि कोई भी क्राफ्ट फ्री में देखल जाओ, क्योंकि जैसे रौरे बोल रहे या तो फिर रौरे जाने थे कि एक सिनेमा के बनाए के लागिन मतलब लाखों रुपया है। खर्चा होएला। मतलब कि नियरली रौरे एक ह्यूज अमाउंट है, मतलब इतना ह्यूज अमाउंट कि इंसान एक बिजनेस खड़ा कर सकेला ओकर से, या तो फिर अपन लाइफ का लागिन जितना एगो एगो कर्मचारी इतना सैलरी मिली एक पूरी जिंदगी भर में, उतना अमाउंट सिर्फ एक साल कर लागिन 2 महीना का प्रोजेक्ट में लग जाएला। पर वो एक ह्यूज अमाउंट का रिकवरी का लागिन कोई मोड ही नखे। हमर में एक मोड है एखन जे कि हमर अपन ऑडियंस उमन संगे जे बिलीव है, जे कनेक्शंस है, सिनेमा के पहुँचा कर लागिन, प्रमोट करे कर लागिन। तो इसलिए हमके लगेला कि शेयरिंग कर जरिए हमें जरूर झारखंड का सिनेमा के फिर से एक नया हाइट देवे का प्रयास करब। और चूँकि हम चाहब कि ये फिल्म के झारखंड के संगे संगे भारत के अन्य हिस्सा में भी रिलीज करब हमरे। बिल्कुल। और सिर्फ नागपुरी में नहीं, अन्य भाषा में भी पहुँचा का प्रयास करब। हाँ, और सबसे बड़ा पूंजी तो है, चूँकि बहुत सारा फिल्मकार बना लें और बहुत सारा ऐसा ऐसा अच्छा अच्छा फिल्म बनलक, लेकिन दर्शक पैसा कर वजह से धीरे धीरे मन अपन जे क्षेत्र है काम कर क्षेत्र छोड़ के दूसर बटे चल गए। तो ऐसा ना होवे से सब कोई के हमरे के मिल बैठ के आगे बढ़े के है, नागपुरी के लखे आगे बढ़ाए के है। आपने के बहुत बहुत आभार कि आपने इतना सुंदर समय दिलाए, और आपने मन के भी बहुत बहुत धन्यवाद कि आपने मन लगातार हमारे वीडियो के सहयोग करत थी, देखत थी, दूर दराज तक पहुँचाती, और यही लखे नया नया आदमी मन से हमरे भेंट करते रहब। और पुरुषोत्तम कर फिल्म के हमरे के प्रमोट भी करे के, आगे लेके चले के। दहलीज फिल्म जितना नाम कमालक, बांधा के जितने नाम कमालक, शेरिंग भी उतने नाम कमाए, और ये 4 भाषा में रिलीज हुई, बहुत जल्द आवे वाला है। इनकर काम लगभग लगभग पूरा हो जाए है। इनकर से विदा मांगे से पहले एक चीज पूछी, अच्छा बहुत जगह इनकर एक आवेला NPK, इकर का कुछ रहस्य है का? अच्छा हाँ, मतलब ये दरअसल ये हमार मातृभाषा कर लागे, हमार प्रेम कर लागे ने के। अच्छा। मतलब नागपुरी पुरुषोत्तम कुमार, पुरुषोत्तम अच्छा। कुमार नाम है के, पर हमरे अपन नागपुरी लव के कर लागे, जो प्रेम जय भाषा कर लागे या फिर यहाँ कर माटी कर लागे, जो प्रेम है वो प्रेम कर लागे। हाँ, हाँ, बिल्कुल बिल्कुल, बहुत अच्छा कि आज से आपने मन के भी डाउट क्लियर हो जाए कि NPK कर मतलब का होएला। तो ये बहुत जगह NPK का नाम से आवेला, तो अपने मन अब समझ जाब कि NPK कर मतलब हो गया नागपुरी पुरुषोत्तम कुमार। तो सिमडेगा जैसा सुदूर गांव से, सिमडेगा का छोटा सा गांव से निकल के रांची और पूरा देश दुनिया में अपन नाम बजाते हैं, नागपुरी के आगे बढ़ाते हैं। इसन कलाकार, इसन आदमी के लिए बहुत मृदुभाषी और बहुत ही शानदार व्यक्तित्व कर आदमी पुरुषोत्तम भाई के बहुत बहुत धन्यवाद देविल के आपने समय दिलाएं, और आने वाला भविष्य आपने कर उज्जवल हो, फिल्म अच्छा चले, हमरे भी प्रयास करब कि वो दूर दराज तक पहुँचे। आपने मन भी इनकर बात के दूर दराज तक पहुँचाए कोशिश करो, और नागपुरी भाषा, साहित्य, संस्कृति, अपन my भाषा के बढ़ाए में हमने कर जो एक प्रयास चलत है से कर में सहयोग करो। अगर हमारे चैनल में नया है तो चैनल के सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, कमेंट करो, जे भी सुझाव होगी गलत सही जे भी आपने मन जरूर बतावें। और आज लागिन इतने, तब तक लागिन जोहार दादा, आपने के बहुत बहुत जोहार, धन्यवाद, जोहार, जय हिंद।